मुसाबत अंदर में अदावत रही कान आहे उन्हनि में सदाकत अमोते मुसाबत अंदर में अदावत रही कान आहे उन्हनि में सदाकत कंदा यार केड़ा सिवाय दे वफा कंदा यार केड़ा सिवाय दे वफा 15वीं सदी जी अजब इब्तदा 15वीं सदी जी अजब इब्तदा यार यारी यार यारी रहो बुझना 15वीं सदी जी अजब इब्तदा 15वीं सदी जी अजब इब्तदा छॾे दे अला बख्श अनजू कहाणियूं वञी रब पंहिंजे सां कर तूं रिहाणियूं छॾे दे अला बख्श अनजू कहाणियूं वञी रब पंहिंजे सां कर तूं रिहाणियूं थियो छा जो तोखे छॾे विया हलिया थियो छा जो तोखे छॾे विया हलिया 15वीं सदी जी अजब इब्तदा